6 बरिस पे पूर्वी हमरा याद पड़ल हो मनीष बाबा बोले हम तनी कम कद हो बात तो समय के हो जन बेरा भगवान राम वन में गईनी सुग्रीव से मित्रता भइल तो सुग्रीव बतौले कि एगो हमर भाई बा जौना के नाम हो बाली हमारा मेहरारू के हमरा से छीन के रखले बा हमरा के घर से भगौले बा तो हम राउर संहत देव ओही शर्त पर जे ओकरा के रउआ पहले मारे के पड़ी आ बाली के जोगे हमरा के राजा बनावे के पड़ी आ तब राउर संहत हम देहब। भगवान कहने की जवन तहारा गया होई तन करब। अब सीता के खोजे खातिर चलल बनी आ दुश्मन के एगो मारही के पड़े तेमे कोनो हमरा दोष नहीं खे। सुग्रीव से भगवान राम कहले कि वो काम करो जा तू बाली से लड़ाई के चैलेंज करो आ लड़ाई के जब चैलेंज कैले संदीप बाबा बाली अपना घर से जब बाहर निकलल बा तो बाली एगो ऐसा वीर रहे कि जे भी वीर ओकरा सामने लड़े खातिर जावे तो आधा बॉल पहले ले लेवे। कैसे करना में रहे बाली आधा बॉल छीन लेवे आधा बॉल पर कितना देर रहो कितना। जब सुग्रीव लड़े खातिर तैयार भइले भगवान एगो पेड़ का लगे लुका करके अब बाण मरनी जब बाली का जाके छाती में लागल बा कलश के आहा धोखा कर दिया। दुनिया के मालिक रउआ कहाइले परम पिता परमेश्वर कहाइले आ रउआ ऐसा आदमी का लुका के हमरा के मारे के पड़ल हो। कहत का हर किनी को नाही कोइनी प्रभु जी हर तनी को नाही कोइनी प्रभु जी अरे तब अरे तमरनी बहेलिया जैसा आर में लुकाई के मरनी बहेलिया जैसा आर में लुकाई के मरनी बहेलिया जैसा आर में लुकाई के मरनी बहेलिया जैसा आर में लुकाई के सोचे वाली बात बा बाली कैसन वीर रहे जे दुनिया के मालिक जे ब्रह्मा विष्णु के स्वरूप रहले भगवान राम। अब भगवान के चैलेंज कह दिहलस कलश के मलिकार जब दुनिया के मालिक हई तो अगर रउआ वीर रहती तो सामने आके हमरा के मरती। एगो वीर के नियम ना हो ना जदी रउआ रहती वीर सामने से मरती आज रउओ के हम देख लेती कौन चीज है देख लेती रउरो के देख लेती रउरो के एक बार आजमाई के रउओ के आजमा के देख लेती कि रउआ वीर कैसन बानी देख
देखले ती रौरा के एक बारा जमाई के मरनी बहेलिया जैसा आर में लुकाई के मरनी बहेलिया जैसा आर में लुकाई के बाली का छाती में तीर लागल बा अंगद के हाथ पकड़ ले बा अपना बेटा के कलश के बेटा बेटा अभी धरती छोड़ के जाता नहीं लेकिन मालिक एगो काम कर दे का नारी खातिर भाई के साथ छीना लिहनी नारी खातिर भाई के साथ अंगद बेटौआ के बाप छीना लिहनी नारी खाती भाई के साथ छीन लिहनी अंगद बेटौआ के बाप छीन लिहनी तो एगो काम करी का आज का बाद ई लड़का अनाथ हो गइल बा हाँ ए धरती पर केहू बा ना ना अंगद के राखी अपन अंगद के राखी अपन दास बनाई के मोरनी बहेलिया जैसा आर में लुकाई के मोरनी मरनी बहेलिया जैसा आर में लुकाई के भगवान राम से लास्ट में बाली कलश के मलिकार हमरा के यही खातिर उम्र नहीं हाँ जब सुग्रीव से मित्रता हो जाई तो सीता के खोजी पड़ी हम न जाना तनी कि सीता के ले गइल बा जौन चोरा के सीता के ले गइल बा ओकरा से जाके हमरा बारे में पूछब 6 महीना ओकरा के कांख में दबा के रख ले जौन के नाम दशानन हो रावण कहल जाला ओकरा के 6 महीना कांख में दबा के रख ले रहती रउआ और आदेश दे देती रउआ यही जा रहती हम जाके सीता के लेके चले हमनी के भाई भाई लड़ जाई मिलल जाई हमनी के हमनी के भाई भाई लड़ल जाई मिलल जाई अरे तरावनो कर रखले रहनी
जेकरा लगे रहुआ सीता के खोजे जाता नहीं हाँ ओकरा के हम रखले रहनी का? हर की रावणों के रखले रहनी अपना काख में दबाई के वाह 6 महीना ले काखे न खोले रहनी बुझबुझात रहले वही में अरे तो मरनी बहेलिया जैसा आर में लुकाई गए